मुलांनो, आता आपण मराठी मुळाक्षर एक एक शिकूया. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न ट थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ षद. पुन्हा आपण मराठी मुळाक्षरे बोलूया. मराठी मुळाक्षरे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य
र ल व श श स ह ल श न्य